प्रदीप, के जचाण लाग रहा भाई, मन्ने पकड़ाइए। अरे सुणै है के? देख ले। अरे मैं तन्ने कहण के खुड़का ठीक हो जावे माँ, कर दी इसी तिसी। हैं? हाँ। वाह, ये कुर्सी टूट गई या तो। खड़ी हो। न्यू के तू मैंने को थी, मन्ने पकड़वा दी। एक लोट भी नहीं दिया, मैं एक एक जचा देंदी। इन सारा का फिर ले सासू का है। 300 रुपया की कुर्सी क्यों रियाता कर दी तने तो? तने नू कोन देखी, माँ टूट गई होगी किते तै। हाँ। कुर्सी याद आई है। संभालने के बिजली पड़े थी माँ तेरे ऊपर है, 10 मंजिल पे तो पड़ी है तू। खो करना था तने कुर्सी का, वो दिया करे। माँ की परवाह कोनी, इस कुर्सी का डंडे की परवाह है तने। न्यू नहीं, माँ दिखा कितनी क लागी इधर। खड़ी हो जा माँ। मन को परे न हो ले, मैं आपे खड़ी हो लूंगी। माँ, थोड़ी देर हांड फिर ले, ये जुड़ जाएंगे पैर। ओ नाड़िया बायद, टिक जा। मैं तो तेरा भलाई खातर कहूँ, बेरा नी क्यों सब दिन गुस्सा में रहेगी। ना भाई, दिक्कत में तो लाग ली भाई। टैंक लाग गई, उठ्या कोन जांदा। माँ। नू के फुफावा भाई। मन्ने बेरा सै, ये 25,000 भी माइस के सै, ये पीणे हैं तने, और तेरे किमे कोन दिक्कत है? रे सत्यानाशी, पीण ने के या बोतल सै? अरे, बेरा कोनी मन्ने। माँ। हाड गोडे। इधर तो खड़्या कोनी हो जाओगे। मन्ने लागे सै कुल्ली डिग ली मेरी। कुल्ली डिग ली देख लियो। बायद जी ने बता दिया उरे। चिंता ना करे, वो ताऊ हरी सिंह ने ल्याऊं हूँ, वो चढ़ाओ कुलिया ने। अरे वो क्यूकर हाथ लगाओगा? उसकी बोड़िया लागू सूं मैं। वो बायदा के आसी जा के मामा लागे म्हारा। छोड़ दे इन रुपया ने, पकड़ ले माँ ने बे। ना, माँ चाहे पड़ जावे सुनता। माँ ने कोन ठावेगा। देख के पाखंड कर रही है, देख, हैं? जाए रोए का फेर उतर गया भाई, तीन बै चढ़ा लिया, कोई सानू नहीं है, घेर माँ कने देखदा भी होता है। इब ये दो रोटी पड़ी है, बताइए काटनी थी, जब ये डांगर मटर मटर देखण लाग रहे हैं, खावे। लहू पी लिया भाई, बता किसे ने संभालनी, रीना दुखी होई रहा एकली बस। नू कोन चढ़ा करे यो? तो चढ़ा दे, क्यूकर चढ़ेगा? हाँ, और ना ले। अरे ना ले, बोलना देख ले इसका। जितना जाथर तेरा सै नी, इतना मैं तो हूँ, खा जा रे तू सारा न्यारा ने। एक तो मेरे ते ना तमीज ते बोल्या कर तू। तमीज है। भाभी हूँ तेरी, ठीक सै, और बड्डी हूँ तेरे ते। चढ़ा ले ने। मैडम, माड़ा हाथ मार दे इसका। हाथ मार दे इसका। फिर मैं एकली क्यूकर चढ़ा लियो है? आड़ा हाथ मारना कौन था? ले, इब काट ले, चाहे माणस काट ली जाए, उतर जा तो। फिर एकली नहीं लाग रही थी? एकली लाग रही थी। तू घरां के करे था? एक काट दिया कर रोटी तो कम ते कम। सारा काम मैं कर दूं। सारा ने के करे तू? छानी का मैं करूंगी, गोबर का मैं करूंगी, धार डोकी का मैं करूंगी। हाँ तो कोई बात कोनी है, दूध ना डेयरी मैं बेच आऊंगा, काम तो भी है। हाँ, यो काम तो करे देगा, डेयरी वाले तो नोट घालेंगे तेरी गोज में, तू बड़ा शाणा। मन्ने कह दी दूधिये ती, घरां आकर लेकर न जागा, ठीक सै, आड़े हिसाब किताब करके जागा। वो दूधिया उरे क्यों बुला दिया? क्यों? उरे तो 60 रुपए किलो ले, उरे लेगा वो 55 रुपए किलो, 5 का घाटा। मेरा तो 55 भी ना पड़ते, ठीक सै, ये सारे तेरी गोज में घाले हैं। ये कम से कम जितने का लेके जाएगा, मेरे धोरै तै होंगे रुपये। ये तू मुनीम बनेगी इस घर की? डांगर ढोर का करूं मैं, तो मुनीम भी मैं ही बनूंगी। तू बनी है भाभी मुनीम है, तेरी बाहीं ना पाड़ के नहीं बगा दूं तो। तेरे बड़ी जबान लाग रही है, या काटनी पड़ेगी पहला। तेरा भाई ना आण दे, मैं बताऊंगी क्यूकर शामी होकर बोल रहा है तू। ना कड़ै हांडै हो, नौकरी लाग रहा है। हांडै है वो, चाहे कितना जा रहे हो, सै तो तेरे ते बड्डा। फिर बड्डे तो बड़ पीपल भी हैं, जो छाया नहीं हो तो सासू क्या की। धोक लाग गया ना उनकी, हैं? हांडे ना पूजते लोग, देखा है ना, फालतू बोला, अपनी रांड पे करवा लिया कर काम फेर। तेरे बरगी पूजदी हांडै है, जिन्ना को काम धंधा कोनी, टाइम पास करदी हांडै है। हाँ, उनमें तेरी रांड भी शामिल सै। ठीक सै, वा भी तीसरे दिन बरती रह है, ठा के ना उथाली नार पीपल की धोक मार के आया करे, बोली वे। तन्ने सिखा रखे सारे अट्टे बट्टे। अच्छा, और जो मैं सही सिखाऊं, इतना सीखते था मैं। काट दे ना चुपचाप आला, इतने मैं डांगरां करूँ हूँ। यो कौन सा काम होया? उन बुला ले रानी ने, वा के करे घरां? हैं? मेरा बस का कोई कोनी, ओड़ा माँ बट बट बाजन लाग रही थी, उरा तू रोण लाग रही है, के ज्ञान करोगे, खाओगे किस ढूंढ? बट बट तो बाजेगी माँ, कोई सा काम का हो कोनी ना, तू काम का ना तेरी रानी काम की, और के करेगी वा? अच्छा, थामे हो काम के लोग लुगाई। हाँ, सा है फिर। पांकड़ ही है। ये रे। ल्या, भाभी, पां तो के ले रही सै, बाबा भर के पिंडे ले रही सै, खाएगी सारा माल ने। कोई बात ना, मेरा आशीर्वाद तेरी गेल्या है, सद्बुद्धि देवे भगवान तन्ने भी और तेरी बहू ने भी। घणी राबड़ी देवी ना बने, काम पकड़ ले, काम है। एक तो आशीर्वाद दूं हूँ, अक सही लाइन पर चाल जाए, उल्टा मन्ने छम आवे है। आशीर्वाद तेरा लोग ना दे देने तो, वो किमे काम धंधा पकड़ ले, हांडी जा ससुरा, पैंट बाबू बन के ने, सारा ढूंढ में डिम की जो लाग रहे खाने, दो रोटी कोन्या कटी है, मैं ओड़ा तो काट के लिया था। ओढ़ दे डोबरिया ने। ये तो के दहेज में ले रही थी, महाराज सही हो भी, मेरी माँ ने सारे सिर के बाल बेचे थे। है जमाई। ए भाई रो राम, शुक्र ही ही करण लाग रही सै। न्यू नी, अक सासू की कड़ में दवाई लगाई दी। हे गूगल, कमर का इलाज कैसे किया जाता है? बस 2 ही मिनट का काम है माँ, ईब ठीक कर दियो तने। हाय रे, ओए। होगी माँ ठीक, होगी, होगी नी कमर ठीक तेरी, हैं? कर दिया कोई इलाज, पूरी बेधूं मैं भी। हाँ, ये दोबारा नहीं होगा दर्द। माँ, क्यों, क्या? ठीक होगी, दूर हट जा तू। हाँ, इलाज करया मन्ने। ठीक ना हो के रह जा, ठीक ठाक छोड़ के गई थी घेर में गई जब। कमर में दर्द कोनी हो रहा था, हैं? देख, ईब खड़ी होके चाल के दिखा मन्ने। कमर में क्या गोली लगी? ए, मर गई, मर गई। बेटी, छोड़ दो मेरा, मेरा जी तो कर, मेरा जी। तो माँ ठाणी तो पड़ेगी नू के नू, माणस मरे की ढाल पड़ी है तू। खड़ी हो। हाय। खड़ी हो माँ। इब दर्द कोनी हो माँ, एक बार होगा, थोड़ी देर तो होएगा। ए बेटी, मेरा तो इसने तीरा बना दिया, कोने चले जाओ। हाय, के कर दिया इतने? कुछ कोनी होया, थोड़ी देर तो दर्द होगा। हाय, ठीक ठाक छोड़ के न गई थी, तो के बांग बंगोली बना दी तने? कर के दिया तने? करण ने के करूं थी, मटका पे बिठा के लठ मारे। हाय माँ, लठ मारा? हैं? तोड़े दी होगी फिर ते, भुगतनी औखी हो जाएगी बुढ़ापे में। के माँ? आराम ते, आराम ते। भाई, और ठीक सो? हाँ, बढ़िया जमा, तेरी सुना। यार, मन्ने तेरे एक काम करी थी। कौन सा? वो प्लाट का बदला आला। ताई तो मानना कोनी। तू कर ले बात। भाई, मैं बात के करूं? नुकसान तो म्हारा ही है इसमें। नुकसान के हुआ था? क्यों? एक बात बता, म्हारा प्लाट तो इस हिसाब से 500 रुपये गज के हिसाब से जाओगा भाई। भाई, वो तो थारी सोच है। वो तो थारा दोनों भाइयां का पूरा कट्ठा घर बन जाएगा। मेरा नू है, कोठी बन जाएगी सही ढाल। अरे एक काम कर ले सुमित, यो अदला बदली वाला सिस्टम है ना, मेरा समझ तै बाहर सै, तू खरीद ले भाई उसने। भाई, रुपये होंदे ना, तो बदले की कहूँ कोनी मत से। तो फ्री में कुकर दे दूं भाई तने मैं? तो बदले में प्लाट तो देण लाग रहे हाँ। देख मेरी बात सुन, बदला वाला सिस्टम तारा मेरा समझ तै बाहर नू है, ना तो उरा पानी आंदा और ना पानी की निकासी, और पाछला पासा वा जोड़ी आगे है ना, चमासा में तो इतने मच्छर और गंद। भाई साहब, आपां कोनी दे सकते पूरा। मैं तो इतना कर सकूँ हूँ, पीसे में ले लेगा ना, तो भाई आगे फसल पे, गेहूं की फसल पे पैसे आवे ना, उस टाइम पर रुपये दे दिए, और इससे फालतू के करूँ तेरे खातर? भाई, इबे तो कित रुपये हैं, तेजी हूँ लाग रही है, पीसे तो भाई 4-5 साल में होंगे। भाई, 3-4 साल का किसने बेरा है? हम दोनों भाई ब्याह थे आए, कई बार कद जूत बाज जा, न्यारा होना पड़ जा, तू आड़े कब्जा करके बैठ जिए। रह गया मैं तो नू का नू। देख ले भाई, होंदा तो बदला वाला जुगाड़ है। ना, ना भाई सुमित, देख भाई, इतना हो सका है, 3 महीने की जगह 4 में दे दिए, 5 में दे दिए रुपये, बस इतना, इससे ज्यादा कुछ नहीं कर सकता मैं तेरे खातर। चल देखूंगा, करूंगा मैं घरां बात। हाँ, कर लिए और बता दिए मन्ने, तेरी जुकर सलाह बने। ठीक सै भाई। ठीक है। माँ, राम राम तै चाल पड़े। मैं तो नू लागे कोई फट्टी ना डिग जाए भाई। धक्का तो तमान तो ना। हट जा। राड जगाण का मतलब हो रहा ढूंढ में। आ कुकर खर्चा लाग गया इसका, मरे साला का लुआए दियो। जमा ठीक बताई होगी डॉक्टर ने। हाँ, जमा कति ठीक बताई है। क्यों? अरे जो कट छायत नहीं टूट जाया करे, फट्टी फट्टी गाड़ी के डट्या करे हम सोदन है। नू माँ का चुगर दन फट्टे फट्टे बांध दिए। ये जमा सीधी तो लोटना है, सीधी नुक्का नू उठना है, बता कर लोगे इतना खेचला तमें? अच्छा, मन्ने तो सोचा नहीं हुआ था ठीक हो जाएगी। खाट पर लेट जा। आज तो पाछा है, जे तू घरां आड़े डॉक्टरां का इलाज करवाए सै ना, तो बात अच्छी नहीं रहोगी। बैठ जा आराम तै। तकत पाऊं लुटानी थी रे, तकत सै कोनी अड़े, बैड ने तम कोन छोड़ो। काढ ले माइन ती, तेरे पे भी इन जराबां बिना चाल्या कोन जांदा, छोड़ दे तंगड़ पेटी ने। अरे भाई, कसूता काम हो गया रे, करूँ इन्हें तख्ते की ढाल सूती। कसूता काम तेरे गले के हो गया? ये तो मेरे गले हो गया। अच्छी तो म्हैसां ने पानी पे लिया कर दी, ये भुआ मन्ना पिया के ल्याणी पड़ेगी। खेत का सारा करना ही पड़ेगा, और डॉक्टर का भी लेके जानी पड़ेगी। क्यों ना तो बाबूजी लेके जावे, इसका बस की है कोनी। भाई, या ही बनी थी नाड़िया बैद। मेरा कोई खोट कोनी, नू ली इस पे बैठ जा हंडी पे। तेरा बाप ने भी करोड़ा का दिला, हाँ? तेरा बाप ने भी करोड़ा इलाज ये, अरे ना, हाँ? मारे, नु कह देंगे। रांड ने तोड़ के धर दी। गूगल पे देखा था मैंने तो, ठीक हो गई थी उस पर सारी बीमारी। यो साला गूगल कित्ता आ गया? फोन में, और कोई आदमी थोड़ी है यो। यो बन गया आदमी। माँ, वो न्यू कह था 15 दिन तकत पै है, न्यू जमा सीधी तकत बनवाऊं, 10,000 रुपये लागेंगे। 15 दिन? न्यू कर। अरे सुन जे मेरी बात, तेरा चाचा सतवीर कै पड़्या है, उठा ले। क्यों 8,000 रुपये लगावे? के काम का भाई, क्यों टोटा की नाड़? माँ, एक तकत तो ले लिया हाँ, किसे न किसे का पक्का नंबर लागेगा। क्यों, वैद्य जी ने अपनी दुकान तो खोल ले ली बे, या तो रोज बांगड़ मारे सबकै है, और कसर बस इतनी छोड़ दे, एक कै बांगड़ मारे है, जो दूसरा मार देंदी नी, या माँ तो मरे ले रे। होगी गलती, ओजू कोनी इलाज करूँ। इलाज कोनी करूँ? तू अपना तो इलाज कर लेंदी, पौवा जोड़ रहेगी। आगे नो ले, उसमें दूध में किमे हल्दी हल्दी गेर ले घी का। बुढ़ापा में किमे जान आ जे तो। ये बाड़ में घी गेरा तो बेटा, बाड़ हरी कोनी हो। फिर यो डंडे क्यां तै बंधवा के लाई है, न्यूए पड़ी रहंदी। के करूँ तो फिर ये? के करूँ तो ये बे? मजबूरी थी। यो 6,000 का बन्ना बड़वा दिया। ना लेके जाए रे भाई, अड़े ना लेके जा, अड़े रोए जा कर्मा ने, मेरा नाम ले जाइए फिर। ओ करता के धरता, म्हारे तो भाई रपिये कोन्या दे, तो मेरे मामा के फिर फोन करे, लाग रिया अड़े मुसीबत का मुंह करने, थोड़ा लिया दूध है, घेर में जा हूँ। देख ले। खाट में पड़ी माँ के भूंडी लाग गए। काम करी जाओ, अच्छी लागी जागी। हरी भी न दुश्मन दिखाई दे। बता दे कित था? मैं इनको झूठ ना बोले, धोखा देण कोन दूं मैं। अरे किमे कोन देंदा, मैं उरे था यार, गाम में तो कान उरे था? कान पाट जाएगा यो। झूठ बोलण लाग रहे ने बेबी। के बात होगी बेबे? ये बात क्या होती? धोखा दे रहे हमने, बता। कल मेरा निकल जा रहा था, हैं? फोन करूँ थी जब मैं रांड नू कहती, कुरुक्षेत्र तै बाहर सै, कुरुक्षेत्र तै बाहर सै, हैं? ए बावली बेबे, तू तो जमाई बावली रहेगी। उसमें रेंज कोनी थी, जद वा बोले थी कंपनी आली। ए कंपनी कुंपनी आली ना थी, कंपनी तो 5 बजे बंद हो ले है ना, 8 बजे फोन मिला रांड ने जब बैठाया, नू बोली कुरुक्षेत्र तै बाहर सै, इसकी गेले थी वा। अरे ओ बैल बुद्धि, ये जो कंपनी की सर्विस हो ना, या 24 घंटे की हो है। अर किमे कह के घड़ा पड़ लेंदी ना, तो आज मेरे गैल नू माथा कोन मारा रे। ए बेबे, मने तो कोनी लागा जेठ जी इसे काम करदा होगा। ए तू रहण दे, इतना भरोसा ना करे। या जो मर्द जात हो ना, नरे कुत्ते वर्गी जात हो है। फिर लुगाई के करणा हो इन धोरे? ए न्यावे से। बकवास करने की जरूरत नहीं है। बता दे कौन थी वा रांड? वा कुरुक्षेत्र तै बाहर कोनी बतावा थी, वा इंग्लिश में बोला थी कवरेज क्षेत्र तै बाहर है। मतलब? रेंज, रेंज, नेटवर्क ना होना फोन में, तो नुए बोल्या करे हैं। पर भाई रोई नु ना कह दे, लाइन लुइन ना मिलती। अरे वे रिकॉर्डेड कॉल होवे है, जो एक बार यार कुकर समझाऊं मतलब। फिर इतना पिटिया क्या खातर, पहले ही बता देता तू। बुद्धिया बोलने का मौका, भीतर आंदी तो कान पकड़ के उरा गेर दिया आटा तना मैं। बेबे तना तो खामखां की लड़ाई थी। ए मन्ने क्यों भाई रोई नु करवा दी उन कंपनी वाली ने, मेरे ती नंबर दिया उसका, जाकर ने आऊंगी दो दो बात उससे। फिर या बात तू मने पूछ लिया रे। हैं? तन्ने बेरा था? और इतना तो बेरा है, घणी तो कोनी पढ़ रही मैं। अच्छा, कोई बात ना, फिर लड़ाई उसने करवाई, पर मेरी कोई गलती कोनी। मैं बताऊं, दिमाग में तेरे में तो मोटा कौन है? तेरा दिमाग घणा मोटा है। ना, ना, दिमाग तो इतनी ही जगह फिट हो रहा है, मोटी मैं घणी हूँ दिमाग ते। या चीज बेरा है तने, तो नू कोनी बेरा? अगर रेंज तै बाहर हो तो आदमी से नुए बोल्या करे। मन्ने घणा ज्ञान सै के, आज तै पहले तो कदे ना बोली थी नू। तामने किमे देखा हो तो ना। बस नू जाकर उठ जाया करता फोन है। देखा है ना, रेंज तै बाहर ना रहा कर, रेंज के भीतर रहा कर तू। किते दूर जा रहा होगा जब गई है रेंज से बाहर है। क्या हो गया? कुछ नहीं यार। ताई, चोट तो तेरे गलते लागी, सारी उम्र सेधेगी, पर कोई बात कोनी, मेरा भाई और लायक सै, सेवा करेंगे तेरी पूरी। बेटा, सेवा का तो मन्ने बेरा कोनी, बोली तो फिर दो कौड़ी की भी कोनी। ताई, छोड़ इन बातां तो, एक काम आया था ताई तेरे धोरे। भाई, बेकाम तो कोई कोनी आंदा मेरे धोरे, सारे काम सिर आवे सै, तू और बता दे। ताई, वो प्लाट आला कर ल्यो रे। के कर लिया भाई प्लाट का? वो बदला ही कहूँ था मैं। भाई, मैं के बताऊंगी, पूछ लिए इन बालकां ने। ताई, बालक तेरा नाम ले दे हैं, अब मेरी चेजी रुक जाएगी। करूंगी बात भाई बालकां तै, एकली मैं किमे कोन बता सकती। कर लिए ताई बात, मेरा नुआ ढंग सर घर बन जाएगा। ठीक सै भाई। अर किमे चीज की जरूरत हो ना ताई, बता दिए। के बता दूं भाई, पड़ी पड़ी तो खाट में ससकूं सूं। दूसरा कोई आ जा सै तो ठा के दो जने खड़े ही करें सै, और ना तो पड़ी रहूं कुतड़े की ढाल। ना और कोई दवाई पानी लेनी हो तो बता दिए ताई, ले आऊंगा मैं, आसी तो जांदा ही रहूं हूँ। ठीक सै भाई। बता, मैं तो राजी हुई थी, अक छोरा मेरा बेरा पाड़न आया सै, फिर बेरा क्या नहीं, अपना मतलब सिर हांडे सै। सारे बांगे बना दिए। इस गाम का तो पाणी ए खराब है, सारे कूलर की यात्रा कर दी। के करूं, घलता भी कोनी इसमें यो। गाम का पाणी खराब कोनी, जिसने यो संच दिया है ना, उनकी नीति खराब थी। उनकी नीति तो बहुत साफ थी, अर कितना दे दिया, थारा तो भरदा भी कोनी, फिर के फायदा है? इस गाम का पाणी ए खराब सै, सारा किमे खराब हो गया सौदा। क्या, के खराब हो गया? प्लास्टिक ना पाणी के सेधा था, यो ल्याई इसा थी। उस टाइम पर इसके सारे कूणे काणे बढ़िया मैच हो रहे थे। यो 2 महीने चल्या सै, इसका सब किमे लिकड़ गया बांग बंगोला। बस रहण दे, देख, देख, पाणी का कारण तो सारी यात्रा हो रही है, बांगा भी हो गया। पाणी का कारण कोनी हो रहा बोळी बुद्धि की। इस कूलर ना आपां इस जंगल में लगावां हां, अर जंगल में यो बाहर ते धूल माटी ने खाचा है, जब वा धूल माटी इस पाणी के मां जा जाके जमेगी, तो लोड तो पड़ेगा ना, वो बाहर हो रहा सै। यो घास और लेणा पड़ेगा, इसे तो पैर कोना पड़े। माटी मुट्टी तै कोनी हो रहा, नूण ही लाग रही सै। मेरा बाप ने तो बहुत बढ़िया सामान दिया था, फिर नी मेरा सामान बरतो, उस आला तो भीतर धरवा दिया, क्यों? अगला ने तो एसी ले रखी सै, कूलर की उन्हें जरूरत कोना पड़ती, कूलर धरे रहा उनका, फ्रिज म्हारे आली पहलड़ी चालण ला रही है, फ्रिज तो तेरी कूण में धरी होगी, और सामान की क्या जरूरत पड़ेगी? जितना काढ रखा ना, उतना ना तू बरतण लाग रही है, ना कि वा। मैं खुद का भी नाम ले लिया कर, कूलर का तरह तू ही सोवे, मैं कोनी सोंदी। अरे फिर खानाबदोश रांड है, तेरे एकली खातर दिया तेरा बाप ने, मेरे भी यही होगी, मैं तो उरे रहंदा होगा, अक मैं इस कूलर की हवा कोन खा सकदा। मेरा माथा खराब ना करे, ठीक सै नी? एक तो इतना घर में काम हो जाए, वा मोटी सी तो बैठी रहे, कोई काम का हाथ लगांदी कोनी, मैं करे जाऊं सब दिन, क्यों? अरे ठीक सै करी जाएगी तो, या देही ठीक ठाक रह जाएगी, न्यू सेब बरगी हो जाएगी तू, उसकी देही लंबी सै, बड़ी सुथरी लागे, इतना चाथर में तू तो भूंडी ढाल हो जाएगी। अच्छा, तने तो बहुत बेरा है। बेरा के हो था? मेरे को लेंदा तू, बिना तू काम ना करया कर। अरे गुरड़मा लोटा, तू ए कह्या करदी, काम तो मैं कदे कोनी हारूं, बस मने प्यार ते बोली जाइयो, कोई तने स्यामी होके बतांदा हो तो किमे बता। बस इसे बात का फायदा ठा रहे हो, क्यों? काम मैं चुपचाप करे ही जाऊं, जो सा बताओगे जो सा काम करना पड़ेगा, क्यों? चाल नीचे। हाँ, इब के काम है? किमे काम सर आया मेरे धोरे? काम सर की तो बात या सै, वा काटड़ी सिंगा का तेल तेरे पे लुआवेगी, मन्ने तो देखदे शायद बिदका है। के बात है? मेरी मौसी की छोरी लागे वा, हैं? जो मेरे गेला लिहाज है, मेरे ते तेल लुआ लेगी। घणी कड़वाल रांड है भाई, बहुत वकीलां ज्यों आगे के आगे बोले है। उसका जाथर तकड़ा है, उसने ले जा, गोडियां तले दाब के लगा देगी तेल। और आठ झोटी ने वा कुकर गोडियां नीचे दाबेगी? तो फिर तू ए क्यों है, वो तो लंबी ठाडी है, मैं तो हाइट में छोटी रहेगी, किस तरह लगाऊंगी उसका तेल? अरे तेरे तै वा प्यार तै बात करे है, वा तने अपनी भाण माने है। आजा। चाल चाल, बेरा है, काम हो नी जद ही पूछ्या करे तू मने। देख्या नी, कदे भी नी कोनी इस आदमी ने मेरी सोच होंदी हो। या प्रेस क्यां तै फेंकी है? या जाकर के दर्जी 2500 के सूट की ले हरी से ने ठीक करवा दे हैं। आज फिर ठीक होगी, आज फिर ठीक होगी। किमे गरम हो जा है, हो जा तो इतनी गरम हो जा के सारा सूट फूक दिया, चाहे घर में ना होकर देती है। क्यों, तेरा ध्यान कित था? सूट आपने फूक्या और गुस्सा काढ़े इसके ऊपर है। मन्ने क्यों फूक दिया सूट? या प्रेस करूँ थी, प्रेस ने फूक दिया। तो प्रेस तो तह करण लाग रही थी ना, इतनी तो न्यू कह थी चालती कोनी, चाली जी थी ना सूट फूक दिया। हाँ तो फेर, अरे सही हो गया, पर मैं थूक ना बिलो है। क्यों? या इब ठीक होण जोगी रही कोन्या। ठीक सै, इब तो नई आओगी प्रेस, जब लत्या का प्रेस होगी। तो बेबे एक बात और होगी फिर। के? मैं भी टूट गई थी, तो मैं क्यूकर ठीक होगी ना? के बात, मैं ठीक होगी ना? हाँ, तो फिर या तो मशीन गिरी है। तो फिर या भी ठीक होवेगी, नई ना आवे। तो माँ 10 बार ठीक हो ली थी, इतने रुपये लगवा लिए थे, इतने में तो नई आ जावे रे। ठीक सै, टूटी होणे ठीक सै, इब इसकी गमती ना भरिए तू। बाबू ने दे रखी थी, न्यू दे रखी थी, इब इने ना संदूक में संभाल के धर ले। जो तन्ने तेरे बाबू की याद आवे, संदूक ने उघाड़े, इसका मुंह देखे और फिर पट दे ही बंद कर दिए। मैं कोई इतना ज्ञान मत मन्ने ना देवे, ठीक सै? मैं इसने ठीक करवाऊंगी, मेरे ब्याह की निशानी है या। देख माँ, कित्ते तो ठीक होने का जुगाड़ कोनी रह रहा। देख, इब तो नरी करंट मारण की रह गई है। कोई बात नहीं। ठीक सै। यो करंट मैं खा लूंगी। तो माँ, एक काम करिए। बच के रहियो। हाँ, तो कोई बात नहीं, इस प्रेस तो तू ही प्रेस करिए, म्हारे खातिर नई मंगा दे। नई क्यों मंगवा दूं? थारे संदूकां में पड़ी है ना, वा काढ़ ल्यो। मेरी प्रेस ने तो न्यारी होए पाछे काढूंगी, पर माँ, सीर में रवांगे ना, इतने सीर की प्रेस मंगानी पड़ेगी। और घणी कराए तो चंपा ने कह दे, वा काढ़ लेगी अपनी। चंपा काढ़े जूती, मेरी तो कूलर की भी यात्रा कर दी। किसने कर दी? हैं? सो तुम दोनों धणी बीर, रोज उसके अस्थि पिंजरा ना खोले रहा करता, उतरा लोग, ऊके मार टक्कर जाके ना। हाँ, एक जट्टा लड़के आई हूँ, किमे तो इस गांव का पानी खराब है, किमे उसकी बुद्धि खराब है। बुद्धि, बुद्धि नहीं, इस गांव के प्राणी भी खराब हैं। ठीक सै, गलत गांव में आके ने फंस गया मैं। और तू एक काम कर, तू छोटी है फिर भी, बस संदूक में तै प्रेस काढ़ ले, तेरी वो फुहारा आई मारे है ना, वाली है ना, लत्ते कोनी फूकेगी, मेरे लिए लत्ते ने पकड़ ले है। के बात है, घणी सियाणी बना है के? हैं, बुद्धि कोनी मेरे में? के? सारी चीज मेरे लिए काढ़ रखी है, कूलर भी मन्ने काढ़ रखी है, फ्रिज भी मेरा बाहर धरया है, के बात है? ए, मेरे तो डोबरे डोबरे मेरी संदूक में और बड़ा बड़ा सामान तो सारा ही लिकड़ रहा है, सारा बरतन लाग रही है तू। अर मेरी मशीन में कपड़े धोवे, के बात भाई? जब तू नई नई आई ना, जब मेरी ये मशीन चल्या करती इस घर में, वा खराब होगी, उसमें धुम्मे उठ गए, फिर तन्ने तेरी मशीन काढ़ी थी। हाय, दोनों बोल ली, वा कह सै मेरा कूलर कै आग लगा दी, वा कह सै मेरा प्रेस कै लगा दी। के बात है? या माँ भी तो होगी। हाँ, या तो ना बोली एक दिन भी, दोनों छोरियां सामने ढारा बिठा दिया। तो पल्लू कै बांध के रखा है अपने ने, बता क्यों ब्याह थी? हैं? अच्छा, पल्लू कै बांध के रखो रे। ए, थारे बिना सोभ्या कोनी छोरियां की। हाँ तो बस तो प्यार तो राख माँ हमने। ए तो माँ के आंचल में इतना राख रहे, इतना बहू ना ले। पाछो माँ के आंचल तै बाहर निकल जा बालक है। फिर क्या खातरी आंचल में समेटण की कोशिश कर रही है तू? लिकड़ गया ना बाहर वे, लिकड़े रहने दे तो उन्हें। सामान ने भी ना लगाओ थम इब। ठीक सै, हो गया तो हो गया खराब। मेरे बालकां पे ध्यान दे लो। मैं तो न्यारा होए बिना काढूं नहीं अपना सामान, एक चम्मच भी ना काढूं संदूक में। हाँ, तो न्यू काम कोनी चाले, रोला तू मचवाण लाग रही है इब। ए, तू अपने गेले धणी गेले टक्कर मार के आई हो, किसने मचवा दिया रोला, हैं? फेर इब तू के कहण लाग रही है? इब तेरे गेले माथा मारूं मैं? क्यों मारण लाग रही है फिर? बुलाई है, न्योता दिया तेरे ती? फिर तू ये कहण लाग रही है? हट जा। रोटी तो पो के देवा कोनी, चूरमे के पिंडे बना के दिया करो मेरे बालकां ती। मैं तो ताई अर कै प्रेस मांग के ल्याऊं, इतना उधारी साज मैं तेरे छोरे को मांग के ल्या करे। चाल पड़ी नटनी की ढाल, देख शर्म ना आती इस लुगाई। तो मैं भी मेरा संदूक में तै कोनी काढूं। ओह, करड़ा काम हो गया। मर्रा बटा की जमा सागी लग रही है। के हो गया बेटा? माँ, बुड़का ना भर ली बस। रे बुड़का कोनी भरदी, मैं तो बस न्यू अफसोस होया सै। एक के छोरा था देखण जोगा, अर उसे का यो हाल हो गया। अरे मन्ने हारी बीमारी होगी तो कौन ठा के ले जाएगा बेटा? माँ, देखण जोगा छोरा के घरां ने लाग लिया। बेरा है, नाका बदलू था, कद्दे भी किसी को ना लागे थी। मेरे सुसरे ने ऊपर ऊपर का माल तार लिया। तारना था भाई यो माल तो, दांदा बरसा सै, खा गया तो घोड़िया का दांदा। बे माँ, दांदा दुंदा का तो बेरा कोनी, मन्ने तो स्यामी मौत खड़ी दिखे। बेटा मौत? अरे के बोलण लाग रहा, तेरी माँ खड़ी है रे स्यामी, उसका दिल पे के बीतेगी बेटा? माँ रो ले तू तो अपने कर्मां ने, मैं तेरे ती थोड़ी कहूँ हूँ, मैं तो नू कहूँ ज्यूकर आँख्यां के आगे जाल सा कोनी फिर जाया करे है, कईयां तो धुंधला दिखा करे, मन्ने धुंधला कोनी, सीधी मौत दिखा है सासू की। देख ले, लड़ो थी ना, अड़े चाबड़म चाबड़ा हो रही थी, अर ओड़े छोरे के खेत में कसी लागी। के मैं मारी आई के माँ, किसी बात करण लाग रही है? बेरा नहीं ध्यान कित होगा। ध्यान कित था? नाक में था ध्यान तो। फेर नाक में देखा नहीं तो कसी कोनी लागे रे। इसका मार मेरी सासू की का है। हाँ, इब कोनी दर्द होंदा तेरे, किमे कोनी पां कट रहा। कट क्या तो कर रहा, दिखाऊं खोल के? मतलब एक ट्राली तो मूत के आया हूँ इसके ऊपर। रहण दे रे, क्यों झूठ बोले? ट्राली में मूत कोनी अटक्या करे, टैंकर में अटक्या करे। यो साबत गाम में पाछा ही पानी चढ़ रहा था नी, पीण का पानी कोनी था एक जगह भी। गुआंड में तै ल्याए थे नलका पानी भर भर के ट्राली में कागज बिछा के ना, वो कुकर आ गया था। अरे बे काम कर ले, गदड़ तनी आगन हो के ना, उसमें दूध में हल्दी हल्दी घी का गेर लिया देसी। इसने आप तो ना लखण सै, बतानी पड़े सै। के बात है, मेरा यो काम रह गया? कदे तो तेरी माँ बीमार हो जाए, कदे किसका किमे टूट जाए, अर इब तो टूट गया, के बात है? कोई बात कोनी, भगवान हाथ जोड़ू हूँ, इसके ऊपर किमे मरम पट्टी हो जाएगी। ले दूध दा थोड़ी ही। तो मैं दवाई ले रही हूँ के? तो मरम पट्टी हो जाएगी। दूध ताता तो कर लिया, उसमें हल्दी घी गेर लिया। हाँ, काम बता दो तो हम तो फुर्सत ना लग। अरे न्यू कोनी, तेरा आदमी सही हो, डंकनी। माँ। हाँ। बता बेटा। नू बता, पैर पूर कै चोट चाट लग जा, हलवे भी खाने पड़या करे नी? हाँ, खाने पड़या करे बेटा, बनवा लिए, दो टाइम खा लेगा ना, देही में जान आ जाएगी, खून लिकड़या है ना, हाँ। वो पूर्ति पूरी हो जाएगी बेटा। माँ। हाँ, हाँ। फिर एक काम कर ले। के करूँ? वो अपना वो पड़या होगा थोड़ा, हाँ। थोड़ा के? वो दांदे आला चक्कू आकर है। हाँ। ऊपर ऊपर तै चर्बी तार लेंगे। मेरे तो किमे कोनी लागी, जमा साफ पां है। ये रांड मेरा जान नै कढ़या करेगी माँ। अरे, मेरे पे तो खाल कोनी उतरे भाई, इसी डाकण कोनी माँ। आ तो हलवा तो खावांगे माँ बेटा दोनों। नुए बांध ले, नुए बांध ले। मन्ने तो फीलिंग ही कोनी आंदी। उतरी का, के करूं? तो मेरे तो लाग रही थी। कोई बात ना, पाछा सोचूंगा मैं, जा कर ले तेरा काम, क्यों टेंशन बढ़ रही है? मेरा साला का इब इस पां के बांध लिया। हलवा तो खावांगे भाई। के है यो? बैग सै यो। दिखदा कोनी तन्नै? ले वो सूट पकड़ाइए उन्होंने तै। कित की तैयारी? पीहर की, पकड़ा दे ने। किसने कही है? पहला बैठ, बैठ, बैठ। के? इसने छोड़ पहला एक बार। पूरा बैठ। किसने कही है का के मतलब है? मैं कह के जाऊं ये? या कौन सी तैयारी है? मतलब, जद सारी तैयारी हो ली और फिर नु कह मैं बताएगी, इब जाऊंगी। हाँ, तो पहला बताया करे है। पूछना थोड़ी था मन्नै, बताना था, जांदे नहीं बता जाऊं ये। यो सिस्टम कोनी चाल रहा है? दो चार जने आण लग रहे हैं मेहमान घर में, उनकी खातिरदारी कौन करेगा? कौन आवे मेहमान? हैं? इसे कौन से मेहमान हो गए जिनका मन्नै ना बेरा? अरे तू कोन जाणदी, मेरे यार दोस्त हैं। हाँ तो इबे नू बता दे, मैं उसनै प्रदीप आली बहू नै के कहूंगा? हाँ तो क्यों कहो प्रदीप आली बहू नै किमे? अर घरां भी क्यों बुलाओ यार दोस्तां नै? किते बाहर मिल ले, किते होटल में मिल ले, किते पार्क में मिल ले, किते चाय आली दुकान पे मिल ले। बता। आगले नू बोले भाई, मामी घरां आवांगे, मिल के जावांगे। बुला ले घरां, मैं माँ नै कह दूंगी, माँ प्रदीप आली बहू नै कह देगी, बात खत्म है। हाँ, वा नू कह देगी, आप आली नै तो घरां भेज दिया अर मेरे ऊपर ऑर्डर जा रहा है। मेरी बात सुन, देख कल नै न्यारे होवांगे। न्यारे होए पाछे तो जाण जू सूए कोन्या मैं। क्यों फिर तू नू कहोगा, मेरी रोटी कौन पोगा तड़के की, सांझ की कौन पोगा, लत्ते कौन धोवेगा? इब जुकर तेरे यारे प्यारे आवे हैं, फिर वे आओगे तो उनका रोटी टुक्का कौन करेगा? फिर तो मैं बंध जाऊंगी सीर में। हाँ, प्रदीप आली बहू किस दिन काम आओगी? ब्रेक लगा थोड़े से, मैं नू कहूँ तड़के बिक जिए, आज रुक जा, वे आवे हैं उनकी रोटी पाणी चाय पाणी कर दिए, जाण तै तो कोन रोकता मैं तन्नै। मैं भी कहूँ किमे, तेरे जो से यार दोस्त आण लाग रहे ना, इन्हें 10 दिन पाछे बुला लिए, ना खातिरदारी करूंगी, चाय पाणी भी, रोटी टुक्का भी। मेरी बाहण आण लाग रही सै, ठीक सै, उसतै फेटण ती जाऊं, ते इब्बे जाणा जरूरी सै। यार दोस्तां रै फेर का टाइम दे तू। अरे थामी दोनों बाहण बचपन तै कट्ठे रहण लागी थी, इब बुढ़ापा में आके थारा ब्याह करया है, थारा इब्बी भी दीदा कोन लागदा एक दूसरे बिना। इब्बे तो दीदा ना लागदा, बचपन तै कट्ठे रहे हाँ, ओड़ तै ओड़ होए हाँ, हैं, अर फिर ब्याह दिए, थ्या दिए। एक ही दिन की बात सै। 10 दिन की बात सै लोग। अरे जो तू एक दिन खातर हो, तू 10 दिन के करण जागी? हाँ, तो फिर मेरी माँ नै बोली, आई हुई तू डटे जिए, तेरे तो काम करण आली भी है, मेरी बेबे का तो कोई काम करण आली कोना ना। मेरी बात सुन, आज कोन जाणा, सवेरे मैं बखत तै ले जाऊंगा तन्नै, मोटरसाइकिल पर छोड़ आऊंगा, फिर तो तू 15 दिन रह आइए। जाणा ही आज सै, समझा, वो आज सांझ नै लेगी अर कल चली जागी सांझ तै। मैं फोन सुन मेरी बात, देख, मैंने तेरे फोन में वो डाउनलोड कर रखा है, वो जिस पर तू खाणा मंगा लिया कर, ले मैं। मैं कोन देऊँ ना ये फोन, जा तू ही। फोन की जरूरत तो कोना मन्नै, आच्छी टंटा मिट्या, तू रोज फोन कर कर के नै दुखी करे मन्नै। राख फोन नै, बिना फोन नै चले जागी। एक तो या देणी पड़ेगी कबाड़ में, एक दरवाजे में पड़ी सै। ये कित जागी? अरे रुक जा नै, लोग है। एक यो सा कबाड़। बिना फोन ना के करेगी ये? क्या हो गया? ये टूट रही सै, कबाड़ में दूंगी। अरे एक बार दरवाजे में पड़ी टूटी होड़ी। कद टूटी? कद टूटी? इसे तो मैं तोड़ी थी, बच गया तो बालू ना, मेरी तो डूडी टूट जाए। तो लुको के धर दे। लुको के क्यों धरी थी? आड़े तो पड़ी थी इसमें। देख ले तो, ये मेरे बाप ने दी थी कुर्सी। तो फिर मेरे भी तो बाप ने प्रेस दे रखी थी, मैं ना बोली अक मेरी प्रेस टूट गई। फिर इसमें के जान सै जो नू करण लाग रही है? हाँ, कितने प्यार से संभाल के धर। क्या हो रहा लोग है? अरे तो न्यू भी देखिए। ए माँ! हाँ। मेरे लाग गई। ठीक सै। बेबे, ये के सारी उम्र चलेगी, टूटे तो की है। तू काढ ले, दिखा तेरा सामान है। मेरी तो कुर्सी तोड़ दी ना पहले। तोड़ दी। मेरे बाप की आखिरी निशानी थी। तेरा बाप ने सस्ता सौदा दिया था। हाँ। मजबूत ना थी। घटिया जमा देखिए। 400-400 रुपया की कुर्सी थी, एक कुर्सी 400 रुपया की। और कै साल पहले, हाँ? कै साल पहले? 3 साल पहले। अरे, तू 3 साल रोवे है। हैं? किने तोड़ी? मेरे तू बता दे, मैं ऐसे न्यू कर ले रही, मेरी कुल्ली टूट गई थी, इतना कुर्सी न रोवे, जे सासू मर जाए तो। को बात कर, कबाड़ी का ना देण दूं। तो केस ने दे, तुम्हें धरेगी। वो चिपकाने की नहीं आगरा वाली है ये। धरी धरी तो दिखे जागी। इस पर ना नोड़त है, बहुत घणा बैठना भी कोना मन्नै, ठीक सै, सजा के रखूंगी अपने कमरे में। पागल हो रही है के तू? घणी ना बोला। बावली बात करे है। घणी ना बोला, बताऊं है ले। हाँ बेटी, तो फिर वो प्रेस भी मैं सजा के धर लूंगा अभी तो। हाँ, तो मैं कही थी ना तेरे ते, संदूक में धर लिए तू भी। देख, मैंने कितनी कदर करी तेरी बाप की देई होड़ सामान का। और तू? हाँ। तो टांग जोड़ दे बेटी। हाँ, हाँ, माँ। या इसमें मैं जुड़वा लूंगा। हैं? छोड़ दे। कबाड़ी का ना दिए माँ, देख, मैं 10 एक दिन घरां जा के आऊँ, इतने हाँ। ठीक करे पाई है। आराम ते। घरां ही नहीं जाओगी बस, अगर घरां जाने का नाम लिया ना, बेच दूंगा इसने। अच्छा ठीक है, कल सवेरे ले चालिए तो, इतना मैं इसने स्टोर में ताला बंद करके अंदर दूंगी। बैकड़ गया। हैं? ए बेबे, क्यों जिद करे तू? रहण दे, नहीं जाण दे। जेठ जी इतना कहण लाग रहे। हाँ, तो कोई बात ना, मान गई मैं कुर्सी ने देख के ना। बाकी मेरी बेबे आवे है, सवेरे न तो जाना पड़ेगा। अरे वाह, 10वां दिन का काम हो रहा है यार उसका, तू तो बेबे के बारे में कुछ मत कह। वो माँ की ना प्रेस भी टूट गई थी, वा भी ठीक करवा दिए। बगा के मारी मैंने एक दिन, टूट तो गई। मन्ने ना मार दिए किसी दिन बगा के, देख मैं टूट जाऊंगा। वा चाल ना थी जब बगाई थी। हाँ, वा तो के नाम अस्थि पिंजर गल जाए, हो जाए ठीक, मेरा लगड़ जाए जी किसी दिन। अरे बस से मान गई बहू ही बे। ना जाइए बेटी, अच्छा। आजा। ले जा क्या था, ठीक कौन करवा के लेनी? ना, मैं आप करवा लूंगी बेबे, आज लिया। अच्छा, तेरा बाबू करवा के ले आवा, ठीक है। आजा, आजा। मेरा ही।